देख पेट ह मोर जटकत रे दे। ए सफा सफा गया तो। वीडियो नहीं बनाओ, गिरही तना वीडियो बनाई है, चले। वही तो बढ़िया बनही। वीडियो बनात है। ए दे, गिर तो गे। अब मोबाइल सुरक्षित रखत हँव मैं ह। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल व्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत हूँ। तो संगवारी, फाइनली गांव से मैं घर आ चुके हूँ। और चलो सुबह सुबह टाइम में अब व्लॉग स्टार्ट करत हूँ मैं ह। और रोशनी सुबह सुबह टाइम खाना पकाए चालू कर डारे हे। का सब्जी बनात दिखाथों आप मन ला। हाँ, तिपत हे जी एकदम ज्यादा। ये देखो पकत हे अभी, खा के बताहूँ। आलू हे शायद, हाँ आलू हे। यहाँ टमाटर ला गुड़े हे, खाना बन चुके हे। और रोशनी कहाँ गे हे दिखाथों आप मन ला। तो यहाँ पर देख सकत ह बरस घसत हे, अपन भी बरस घसो। कैसे जी? हाँ, आए दे पानी, मोर जूठा पानी में घसी हे। कहाँ जाबे, कहाँ जाबे, कहाँ भागबे? तो संगवारी हो, बरस घस के आ चुके हे यहाँ पर। और देखत ह मोर पेट में चूहा कूदत संगवारी हो, ये अतके टाइम ला रांध के देत नहीं है, मतलब देखत है दे। तो नहीं, के बजे रांधही त? के बजे रांधबे रे? ते मोर अपन के डौका ला भूख मारत हस दे। हाँ। देखत ह संगवारी हो। कतका टाइम के मैं बरस घस के रेडी हो चुके हूँ। करत हस, यहाँ पेट ह जटकत हे मोर। जटकत हे? हाँ, देखबे का? देखना बता दे। देख पेट ह मोर जटकत रे दे। ए सफा सफा गया तोर, देख तो खा खा के फुनियात हस। ए, जल्दी रांध गा, भूख लागत हे। संगवारी कभू रांध के सही टाइम में नहीं दे मोला। अब का का अउ तरह से देख ना भीतरी में। भूख लागत हे। यहाँ पर देख सकत हा का सब्जी, कमेंट करहू। ये दे पानी, का पानी कमेंट करहू, का भात हे कमेंट करहू। कैसे जी? इहे बनइस हे, इहे। चल आन मोला खवा रे, एको कौरा। देखा मोला खवात भी नहीं। फाइनली खाना खा दे रोशनी हे दे, थाली धरे हे, है ना? अब हमन छानी छाबो खा संगवारी हो। पानी गिरत हे, चुहत हे, आप मन ला पता तो ही, ठीक है। ये छानी दिखत हे ना, एमे चढ़बो अभी। ये दे सेटअप बना डारे हूँ ये जगह, यहाँ से चढ़बो ऊपर, और जतका भी ना ऊपर के पैरा सब ला फेंकबो इधर से उधर। और ओकर बाद ना यहाँ पर देख सकत ह झिल्ली पाना, पाना ल पूरा डिसाबो, ऊपर में फिर से डिसाबो, जतका पैरा कुटा ला बाचे खोचे ला, तहन रस्सी बांध देबो, तहन कंप्लीट, पानी नी चुही। पैसा वाला आ गइस। आज का दिन? गुरुवार। हो गया ना, बंद कर दे। मैं तोला झिक दा हाथ में। तो आज तो मोला झिकित देबे। हाथ धरबे थोकन रे निशानी ला। ओए। ए, वीडियो नहीं बनाओ, गिरही तना वीडियो बनाई है, चले। वही तो बढ़िया बनही। वीडियो बनात है। ए दे, गिर तो गे, ऐसे का देबो? भी वही भी। ये दिमाग वीडियो के चक्कर में आए। एक झन चढ़ा, तेला काय करबे? एके झन चढ़ा, कैसे करबे? तब गिर जाते, तब कैसे करबे? उससे कैसे गिर जा? प्रभु मोर हाथ धरे हे तो। फाइनली संगवारी, हमन ऊपर चढ़ चुके हैं। देख सकत हो, जतका भी लकड़ी दिखत हे, सब ला टारबो, अंदर के झिल्ली निकालबो, फिर से झिल्ली देबो। त अभी रोशनी देख सकत हे, जो भी लकड़ी हे, ले करत हन साइड में, तते ले बनही, जतका ला साफ सुथरा करबो, तब बनही। हाँ। त संगवारी देख सकत ह, पल्ली छा डरे हन, जैसे पल्ली छाक सके त बारिश स्टार्ट हो चुकी है, भीजत हन बारिश में। एला देखत हे संगवारी, बारिश आगे, बहुत ज्यादा बारिश होत हे। अब मोबाइल ला सुरक्षित रखत हूँ मैं ह। संगवारी हो, अभी के राउंड 12:30 होइस ना, 12:30, 1 बजने वाला है, काफी समय हो गया। ओतका झन देखे तो पानी भींजत रहे ना, हमन छत पर ला छात रहे झिल्ली, त ओतका टाइम वीडियो नहीं बनाए के, छा छुई के, नहा धो के मैं 1 घंटा बैठे रहे हूँ, तब जाके खाना मोर पकिस हे। रोशनी भी नहा धो के खाना ला पकाइस हे। तो यहाँ पर देख सकत हा हमन के खाना पीना निकल चुके हे। ये दे भात हे, ये दे सब्जी हे, का का सब्जी हे आप मन जरूर कमेंट करहू, बताओ नहीं मैं। अब बताहू, ये दे रोशनी भी अब बैठ गई है, अब खाही। ठीक है, तो चलो खाना खाथन ना, टेस्ट बताथन ना आप मन ला। बने मिठात हे। संगवारी हो गए खाना पीना हमारा खत्म। ये भी खा दाई, देख सकत है, ये नहीं नाक खोद जाथे। हाँ, ये नाक खोद जाथे। त नहीं खोदला सकता का? ए कुकुर संगवारी हो हमारा कैसे पेल दी, देखत है, ये दे, है। देखत है, एक दाना नहीं देखबे त कुकुर पेल दिए थे, दरवाजा देव लाग जाही काय। सुंघत सुंघत आ जा संगवारी हो। संगवारी हो, काफी रात हो गई, अब खाए के टाइम हो गई, और ओतका टाइम में ब्लॉग नहीं बनाए रहे हमें, बस वीडियो एडिट करत रहे, ब्लॉग एक ठा देखे छो। आज वीडियो एडिट करके फिर देखे, काबे दई बीच बीच में एक आध दिन के आड़ आड़ में देत हूँ, रथे सकते नहीं वीडियो एडिट करे, काम बहुत एती होती में, तो ओकरे बाद ब्लॉग शूट नहीं करे मैं, डायरेक्ट अब खाए के टाइम में आए, एक तो ब्लॉग एडिट होके कंप्लीट अपलोड भी हो चुके हैं, ठीक है, और देख भी तारे हो आप मन, आइए दूसरा देखत हो आप मन। तो यहाँ पर रोशनी देख सकत है, दे खाना निकाल चुके हैं हमन बा। यहाँ पर दाल, आलू चटनी, आलू चटनी, दाल और कुछ नहीं है भाई। मिर्चा चटनी। या मिर्चा चटनी भी संगवारी, और टेस्ट अल बताही खा के। चल बता, तब मैं खाहूँ। अच्छा लागी त खाहूँ। अच्छा नहीं लागी त? तब बोल खाहूँ। हाँ, झिन खा के ना। खाहूँ, खाहूँ। बने हे साग आज के? नमक कम है। नमक कम है? ओह, नमक कम है कहत हे, काय करबो? देखथन कतक नमक कम है। चटनी में मिला लो। एकर तो नमक ठीक है। दाल शायद कम है। तो संगवारी हो, दे हमन ना खा के सके हन खाना दोनों झन। अब टीवी देखत हन ओदे, मोबाइल तो मोला छुअन नहीं देवय, तेकर ला मैं टीवी देखत रथंव। मोबाइल ह एकर हवाले, टीवी ह मोर हवाले। एकर हवाले। ओकर टीवी ले बना दे, हमर मोबाइल ला छू छू के परेशान कर देथे यार, है ना? परेशान नहीं कर देथे, मौका में देख के चौका मारना पड़थे। मौका देख के देथे मोला मोबाइल, तो देखते रथन, देखते रथन। इसने संगवारी। ठीक है, आज के ब्लॉग अतकीच। अच्छा लगिस हे तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, वीडियो लाइक कर दो, शेयर कर दो। ठीक है, बगल में इंस्टाग्राम के आईडी रथे, जाओ हमारे इंस्टाग्राम फॉलो कर लो। चलो मिलबो नवा ब्लॉग कुछ नया के साथ, तब तक के लिए बाय बाय।